वाला उतना लगी काहे पीछे दिन अक्षरा सिंह के एगो स्टेज शो रहे जो स्टेज शो में अक्षरा सिंह पावर स्टार पवन सिंह के भाई बहुत बेइज्जत करी देख के हमार दिमाग खराब हो गई। जौन पवन सिंह अक्षरा सिंह के चले सिखैलन, गावे सिखैलन, नाचे सिखैलन, वो आज कहत रही कि पावर स्टार पवन सिंह कौन है भैया। अक्षरा सिंह अपन स्टेज शो पर अली और बाद कहत रही अपन फैन से पूछली कि आप लोग कौन सा गाना सुनना चाहते हैं, तो वही में से एगो फैन कहलन कि हम पवन सिंह के गाना सुनब। तो कहत रही कि ऊ ना सुनाई के ह पवन सिंह, कौन हो पवन सिंह, कहाँ के पवन सिंह। ए भाई ये देख के जान दिमाग गरम हो गई बा, ओकरा के तनिको रिस्पेक्ट देवे के मन नहीं करत। कैसे कि पावर स्टार पवन सिंह भैया एक से एक नाम के मुकाम तक पहुँचले बन और एगो अक्षरा सिंह बड़ी इनकरा के भाई कह दिलन एगो जनता पब्लिक में कह दिलस कि आप पवन सिंह के गाना सुनाइए। तो इनकर लागत है कि एकदम मिर्ची लाग कौन हमारे भी ऐसा नाम धऽ दिलस कि आग बबूला हो गई। अब वो आदमी के कहते कि मेरे सामने आके बोलो लागत है कि ओकरा के फिर माइक फेंक के मरियन, जैसे पीछे हरकत कैले रही माइक फेंक के और उसी लगता है माइक फेंक के हरकत करियन। भाई पावर स्टार पवन सिंह के फैन पावर देखावे के पड़ी, उनको के पावर देखावे के पड़ी। जैसे रोशन रोई के पावर देखिए उनके सुधर के माफ़ी मंगलन, इनको के भाई एक बार पावर दिखा दलो कि का होला। पावर स्टार पवन सिंह के फैन हर जगह छितराइल बड़न। जब फैन कहलन कि पवन सिंह के गाना सुनाइए तो आपको सुनाना चाहिए था, लेकिन आपने नहीं सुनाया। आपने बोला कि कौन है पवन सिंह, मैं पवन सिंह को नहीं जानती हूँ। ऐसा आप बोलकर बहुत मुसीबत में फंस गई। लेकिन पवन सिंह के फैन जब चाहिए ना भाई तो तक्का पलट दिए। कहे कि पवन सिंह बिहार के शान आन बान शान, तो अगर बिहार में रहब तो तारा पवन सिंह के नीचे ही रहे के पड़ी भैया। पवन सिंह के सुनही के पड़ी आ सुनले होकब तू आ बरियारी बतियावत अरू तो ये बरियारी बतियले ना हुई। तारा पवन सिंह के नाम टैग ले के पड़ी। कंट्रोवर्सी में आवत अरू पवन सिंह के टैग ले ही के कि हम कुछ पीछे दिन कंट्रोवर्सी में पवन सिंह के कौन टॉपिक पर छेड़लू कि कंट्रोवर्सी में फंस जाए, फिर कौन टॉपिक पर छेड़ दिलू पवन सिंह के कि कौन से लाइम नेट में रहम। ये तार सोच बाटे, ये घटिया सोच बदम तार का हम बोली।